छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ गीतांजलि और स्वागत करत हूँ आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी मन, मैं हूँ शेर। संगवारी हो, मॉर्निंग स्कूल हरे और एग्जाम ड्यूटी है और अचानक होवत हे बारिश कोंडागांव में और बहुत ठंडी भी है, लहर चलत हे, शीत लहर। तो अब रेनकोट ला निकाले ल पड़िस हे और रेनकोट पहन के अब मैं हा जात हूँ स्कूल। अबे क्या है? बारिश बहुत ज्यादा होवत संगवारी हो। ये छूने से सॉफ्ट लग रहा है। पता नहीं रास्ता में ज्यादा पानी गिरत होही त पूरा तैयारी करके जाए ल पड़थे। क्या बताओ ना, सॉफ्ट क्या है पापा? क्या है बताओ ना। संगवारी हो, जात हूँ मैं हर स्कूल। कुहू, मम्मा का चाबी लेके आओ। ए कुहू, बारिश होवत हे, अभी थोड़ा कम हो गए संगवारी हो। स्कूल से मैं हर आ गे हूँ। आज रहिस हे 10वीं सामाजिक विज्ञान के पेपर। पेपर तो अच्छा आए रहिस लगथे, काबर कि लइका मन ह ना खुश रहिस हे अउ अच्छा से लिखिस भी हेवय। और अभी मैं खाना वाना खाए हूँ और कुहू के पापा भी आ गे रहिस हे ऑफिस ले, खाना वाना खा के ऑफिस चल दिस। अउ कुहू ह अपन टीवी देखत बिचारी ह, एकर तो पेपर हो गे। आवा देखथन कुहू ह का करत हे। तो संगवारी हो, मैं हर जात हूँ सोए बर, थोड़ा सा सो जात हूँ। 2:30 बजे हे अभी, थोड़ी देर सो जात हूँ, फिर उठूँ। तो आप मन करा बाद में मिलहूँ संगवारी हो। कहाँ जात हस कुहू? सो के उठे तेकर सेती अटियात हच का हो? चल। ठीक से पहन टोपी को, बुआ घर जात हच? सो उठ के इधर देख, टोपी को तो ठीक कर। हम लोग जा रहे हैं, बाय। काजल नहीं लगाई है, टिकली। तो दिखा। कुहू जाथे अपन बुआ घर। आदि भैया मन उज्जैन ले घूम के आइस त कुहू ल बुलाथे। ठंडी लग रही है मम्मी बाहर में। कैसे लगा दिए मम्मी टेढ़ा? सीधा एक बार बैठ के लगाओ ना तो बनता है। दिखा को। सैंडल पहन के जाएगी। बाय बेटा, बाय कुहू, इधर देख, बाय करो। संगवारी हो, अभी सो के उठे हन थोड़ी देर पहले, अउ कुहू के पापा भी आ गे, अउ हमन सोएच रहेन, घंटी ल बजाइस त उठे हन। पापा आ गे और आते ही एदे किचन में घुस गे। का बनात हस कुहू के पापा? चिकन। लहसुन और अदरक के पेस्ट डाल दिस, और एदे प्याज ल पीसबे। और चिकन धो के रखा गे, प्याज के पेस्ट ल डाल के एदे चम्मच ल चला दिस। और संगवारी हो, मैं अउ मम्मी तो नहीं खान चिकन ला, पापा अउ ये बस खाही। अब मोला अउ मम्मी बर, अपन बर अलग सब्जी बनाए लागही। बना देबे त है, बना देबे। ऑफिस के काम करा कहीं, अब्बड़ बनाए के मन नहीं लागे। संगवारी हो, त चाय बनाहा होगा त मैं हा, कुहू के पापा चाय पीहूँ कहत था, लेकिन मैं नहीं बनाए रही। ज्यादा चाय पत्ती डालो। ज्यादा भी ज्यादा। चिकन ला डाल के अच्छा से चम्मच चला देना है संगवारी हो। चम्मच ला छत्तीसगढ़ी में का कहिथे बताओ तो पापा, जानता है? करछुल। हाँ, सही जवाब। संगवारी हो, चाय बन गे, अब मैं चाय पियत हूँ। एक नंबर बना है चाय, कि नहीं बना है? ठीक बना था ना चाय? कुहू के पापा ल छत्तीसगढ़ी में नहीं गोठियाए बर आवे संगवारी हो, ओकरे सेती हो ना व्लॉग में तो नहीं आवा कहिथे। अउ देखो, मैं हर अतेक साल हो गे शादी ला, कुहू के पापा ल छत्तीसगढ़ी नहीं सिखा सके हूँ। मोर बेटी ह एकदम मस्त छत्तीसगढ़ी बोलथे। वैसे समझ में आथे, और कभी कभार हल्का फुल्का बोलथे भी, लेकिन गलत सलत बोल डरहूँ करके ना, दूसर मन करा छत्तीसगढ़ी में बात नहीं करा, वो हिंदी में बात करथे। त संगवारी हो, एमा मसाला तको डाल दीच। काय मसाला डालेच कुछ? खास बनाए हुए मसाला डाले। का का खास हे तो बता देना। सीक्रेट। सीक्रेट। ले तो संगवारी हो, ये मसाला के नाम नहीं बतावत हे, आप मन एवरेस्ट मसाला डाल दो, तब वो चल रही। टेस्ट नहीं आही उसने। एक आध दिन मसाला बनावत रही ना, तो मैं हर आप मन ला वीडियो बना के दिखाऊँ। खाए के मन लागथे, लेकिन का करबे, बचपन से नहीं खाए हो ना। धनिया, हल्दी अउ मिर्ची हर डला गे संगवारी हो, अउ तेल तको छोड़ दी, अउ प्याज ला भूंजत रहे ततका टाइम तेल ह कम हो जाई, तइसे लागत रहिसे। अभी तेले तेल दिखत हे। संगवारी हो, एदे टमाटर ला डाल दीच, कत्तेक सुग्घर दिखत हे, एकदम मस्त खुशबू भी आथे। चम्मच चलाथे। ढक्कन ला खोल। एदे टमाटर भुंजा गे संगवारी हो, मस्त दिखत सब्जी ह। सुक्खा खाए बर तको निकाल रहीच एदे। अउ अब अपन बर तको निकालत हे। ए पापा करे भाई, डाल रहीच अउ एला ढकही। दीदी मन गे रिहिस उज्जैन, तिहां लात हे। दो तो मम्मी, हाथ में थोड़ा सा। प्रसाद को पहले दो। हाथ में लग गया। प्रसाद ले लेना बेटा। प्रसाद ले लो। पापा को भी लगा। बस हो गया, पापा को नहीं लगा। मम्मी, इसको भी खोल के डाल देना ना। हो गया, हो गया, हो गया, इसको दादी के छोटे पर्स है। और मोर थोड़ा से बड़े हैं। ये दिखाओ उधर, कैसे दिख रहा है? चल के दिखा ना। बढ़िया दिख रहा है। ऐसी को चलते हैं, गोल गोल घूम रही है। गिरा दी सिंदूर को। अब मत उठा, दादी उठाएंगे, मत उठा। कुहू, आप अपना काम ज्यादा बिगाड़ते हो। मम्मी हर आते ही काम में भिड़ गए। आलू छिले, क्या आलू छिले बोल, लहसुन छिले बोल। क्या सब्जी बनाऊं मम्मी? डार्क फैंटेसीज खोल दो ना। अब एक साथ सब चीज को खाएगी, मिठाई भी। मिठाई मैं नहीं खाऊं। ला रही हूँ। ये वाला ठीक लग रहा है मेरे को, यही वाला रखूंगी, छोटा सा। तो क्या होता है, उसको रख लूंगी तो। मेरा है ना। फाइनली संगवारी हो, मुर्गा सब्जी बन के तैयार है। क्या कर रही है कुहू? इतना इंटरेस्ट से क्या देख रही है? क्यों डर रही है? भूतिया पिक्चर क्यों देख रहे अकेले? मम्मा, मुझे मारो। वो कत्ते गरू है तू। भूतिया पिक्चर मत देख बेटा, डर नहीं लगता? नहीं तो। रात के खाना वाना होगे संगवारी हो, अउ मैं ह थोकन बैठे हव टीवी देखे बर। वइसने कुहू ह रात के का शौक चढ़िस हे, तो मोर कंघी करो मम्मा करके आगे, अउ एदे मैं ह ओकर कंघी करत हव, अउ का बीट लेके आ हे, ओला लगा दे मम्मा का, त मैं ह ओकर बाल में बीट लगावत हव, अउ ओदे बढ़िया मस्त लगवावत हे, कंघी करवावत हव हा। अउ वइसे दिन भर झिथरी रहिस हे, अउ अभी कंघी करवावत रात कन। तो संगवारी हो, आज के व्लॉग में बस अतकेच। मिलबो कल नया व्लॉग में। और कल मोर छुट्टी रही, काबर कि कल शासकीय अवकाश हे, पूरा राज्य भर में छुट्टी रही। शासकीय अवकाश काबर दे गे हेवय कल? कल हरे भक्त माँ कर्मा जयंती, तेकर उपलक्ष्य में शासकीय अवकाश संगवारी हो। तब मिलबो कल के व्लॉग में, नया व्लॉग में। मोर चैनल ला प्लीज लाइक करो, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करो और नवा नवा नोटिफिकेशन पाए बर चैनल के बेल आइकॉन ला दबा दुहू। गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़।